दिफ़ा अमन काउंसल घारो तर्फ़ां यूथविंग धाॿे जी अहम गॾिजाणी थी गुज़री जंहिंमें डिफेंस पीस काउंसल पाकिस्तान ज़िले ठटे जे सीनियर नायब सदर मोहम्मद अली नाहू समेत ॿियनि अॻुवाणनि शिरकत कई इन मौक़े ते हुननि ख़िताबु कंदे चयो त असां ख़ुशनसीबु आहियूं जो पाकिस्तानी फ़ौज दुनिया में वॾी फ़ौज आहे जेका मुल्क़ ऐं क़ौम जी ख़िदमत करे रही आहे हुननि वचन वरजायो त असां हमेशह पाक फ़ौज सां हर महाज़ ऐं मोड़ ते गॾु मुश्ताक अहमद भंबरो काश न्यूज़ धाबे